अस्सलाम वालेकुम प्यारे बच्चों, कैसे हैं आप सब? उम्मीद है आप सब बिल्कुल ठीक होंगे। आज हम रे पढ़ेंगे। रे की आवाज र र र से शुरू होती है। आइए रे से बनने वाली चीजों के नाम सीखते हैं। रे र र रॉकेट, र र रॉकेट, र र रॉकेट। रे र र रोटी, र र रोटी, र र रोटी। रे र र रस्सी, र र रस्सी, र र रस्सी। रे र र रिच, र र रिच, र र रिच। तो प्यारे बच्चों, क्या आपने गौर किया? रॉकेट, रोटी, रस्सी और रिच, इनकी आवाज र से शुरू होती है। जैसे र रॉकेट, र रोटी, र रस्सी, र रिच। तो प्यारे बच्चों, इस सबक को अपने दोस्तों के साथ मिलकर पढ़ें। अल्लाह हाफिज।